गली में घूम के भाग जइबे गोली के आवाज खाली सुन के। कब मिलन चाहता रे हम के तारीख दे। अरे कब मिलल चाहता रे हम के तारीख दे। रंगदारी कैसे होला चंदन बंसी जी से सीख ले। रंगदारी कैसे होला चंदन बंसी जी से सीख ले। लइकन के खेल ना हो पहिले गुंडा गरदी करे रखवारी दुआरे हमारा बरदी। लइकन के खेल ना हो पहिले गुंडा गरदी करे रखवारी दुआरे हमारा बरदी। उमर बाका अरे उमर बाका चले शिक्षा अभी भीख में। रंगदारी कैसे होला चंदन बंसी जी से सीख ले। रंगदारी कैसे होला चंदन बंसी जी से सीख ले। अरे सीख ले सीख ले। रंगदारी कैसे चंदन बंसी जी से सीख ले। चंदन बंसी जी से सीख ले। श्याम सचिन खाली नमवे हो काफी। हमारा अदालत में मिलेला ना माफी। सुनी सागर खाली नमवे हो काफी। हमारा अदालत में मिलेला ना माफी। लोग बेसी हो रे तू आवाज खाली सुन के। लोग बेसी हो रे तू आवाज खाली सुन के। रंगदारी कैसे होला चंदन बंसी जी से सीख ले। रंगदारी कैसे होला चंदन बंसी जी से सीख ले।